सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौंयात 114क्वःगु नेवाः मिजः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वयेधुन। सञ्चरबारपतिं अपलोड जुइगु थ्व नेवाः मिजःलय् ई ब्यःया खँ नापं छकू निकू भाषा, साहित्य, संस्कृति, संस्कारया बारे न्ह्यब्वया वयाच्वनागु छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। थौं नेपाल संवत् 1143 दिलागा त्रयोदशी खः। अथे धइगु 2080 साल असार महिना 30 गते सञ्चरबार। न्यंमि पासापिं, झीसं नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् सरकारं मान्यता बियेमाः धकाः हाला वयाच्वनागु आः मखु। नेपाल संवत्‌या महत्वयात कुलाः थ्व संवत्‌या बारे दक्वसिबय् न्हापां सःतूम्ह धइम्ह जगतमान वैद्य धइम्ह धर्मादित्य धर्माचार्य खः। वय्‌कलं नेपाल संवत् 1048 सालय् थ्व संवत्‌यात राष्ट्रिय स्तरं पर्वया रूपय् हनेमाः धकाः बुद्ध धर्म व नेपाल भाषा नांगु पत्रिकाय् च्वयादीगु खः। अनं लिपा नेपाल भाषाया थीथी संघ संस्थां सफू, पत्रपत्रिका पिकाइबलय् उकी नेपाल संवत् नं च्वयेगु याना हल। लिपा पञ्चायतकालय् नेवाःतय्‌सं नेपाल देशया नामं नीस्वनातःगु नेपाल संवत्‌यात सरकारं मान्यता बियाः छ्यलाबुलाः हयेमाः धकाः सःतयेगु याना हल। थौं नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् जुइधुंकल। थ्वयात बुलुं बुलुं थीथी कथं छ्यलाबुलाः हयाच्वंगु दु। नेपाल संवत्‌या ला, तिथि नापं थ्व बारे झीसं थीथी खँ सीकाः सय्‌का तयेमाःगु अवस्था वःगु दु। नेपाल संवत्‌या छतां बेस अथे धइगु विशेष खँ धइगु स्वदँय् छकः थ्व संवत्‌या 13 ला जू वइ। थुकथं थुगुसी अथे धइगु थ्व हे श्रावणया 2 गतेनिसें लच्छि तक अनला जुइ। अनलायात मेगु कथं पुरुषोत्तम महिना, मलमास, अधिक मास नं धायेगु याः। थ्व अनला छु महिना धुंकाः वइ धइगु क्वःछिनाः धाये फइ मखु। ज्योतिषशास्त्र कथं न्हि ल्याःखानाः थन्थाय् लाः धकाः क्वःछी। थ्व अनला धइगु नेपाल संवत्‌या न्हि कथं गुबलें तिथि निन्हु क्यनीगु, गुबलें तुरु जुइगु आदिया ल्याःचाः यानाः स्वदँय् छकः लच्छि अप्वः जू वइगु खः। अनलां छुं कथंया नखःचखः पर्व आदि दइ मखु। अनलां मेला जुइगु धइगु स्वदँय् छकः फम्पी मच्छिनारायण द्यःथाय् लसिंकी मेला जुइगु खः। न्यनादिल थ्व हे सोमबारनिसें क्यनीगु अनलाया बारे छत्वाःचा खँ। आः न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये। ई सिनाज्याया ई, न्हापा जूसा सिनाज्या ज्वःछि मदिक्क प्यात प्यात ब्वाः वयाच्वनी। सुथंनिसें लँय् बुँइ वा प्यू वनीपिं लिमलाः फ्वमलाः जुयाच्वनी। झ्वःझ्वः मिसात बुँ वनाच्वनी, मिजंत खमु कुपियाः बुँया लँय् वनाच्वनी। वा प्यात प्यात वयाच्वनी, लँ छपुं ध्याछा ध्याछा जुयाच्वनी। सन्ध्या ई जुल कि म्हछम्ह वां प्याकाः झ्वःझ्वः मिसा मिजंत लिहां वयाच्वनी। मिजंत सिँ सिँ धाय्‌काः लँ छपुं थःगु यानाः सिनाज्या म्ये हालाः न्ह्याइपुकाः वयाच्वनी। द्यागिंचा द्यागिंचा वा पिन्या, मैंचा तुति सुं प्यां न्या, प्याये फु। थन प्याये फु धाःगु वा पिना वये धुनागुलिं वा वयाः बँ सदां प्यानाच्वनेमा धाःगु खः। थ्व प्याये फुयात भचा ख्याः थत ल्वाकछ्यानाः थौंकन्हय् मेखतं धायेगु चलन दु। आः छपु सिनाज्याया म्ये न्यनादिसँ। जामा च्वं वागा भखः सिनाज्या, बुज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या, वा फुतिं कय्‌काः चःति तिके हाय्‌काः असारं पिनाः पुवाचा। थुकिया गायक सानबाबु महर्जन, म्ये च्वयातःम्ह पति पूर्णकाजी ज्यापु जुल। अले लय् ला छिकपिन्त धयाच्वनेमाःगु हे मखुत, थ्व चाहिँ सिनाज्याया लय् खः, न्यनादिसँ। जामा च्वं वागा भखः सिनाज्या, जामा च्वं वागा भखः सिनाज्या, बुज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या, बुज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या। वा फुति कय्‌काः चःति तिके हाय्‌काः असारं पिनाः पुवाचा, असारं पिनाः पुवाचा। असारया सिनाज्या बुँइ जाय्‌क पसंचा, असारया सिनाज्या बुँइ जाय्‌क पसंचा, सथु चिनाः बुँ पाल सुकु भाइचा। सथु चिनाः बुँ पाल सुकु भाइचा। मंकाः ज्याया नकिचा, स्वरे गुलि न्यासिचा, गथे गथे थस पालका, गथे गथे थस पालका। बुँज्यायाम्ह बौचां द्यामय् कुदिका, बुँज्यायाम्ह बौचां द्यामय् कुदिका, ल्यासे मय्जुयात पनाः फल खोला चाः। ल्यासे मय्जुयात पनाः फल खोला चाः। बुँज्या नायः चंचं धाः, काल स्वरे प्याखं पाः, सिनाज्यामि हा हा, सिनाज्यामि हा हा। प्वारेपाल आवां अय्‌लाः हाल ध्वंमा, प्वारेपाल आवां अय्‌लाः हाल ध्वंमा, जिजा भाजुं ग्वाग्वय् इन मुसु मुसु काका। जिजा भाजुं ग्वाग्वय् इन मुसु मुसु काका। छिन छिन फुलुवा थिके चाप चिकुचा, मांबुल ल्हावः तुतिचा, मांबुल ल्हावः तुतिचा। न्यनादिल भखः सिनाज्याया म्ये। म्ये धुंकाः वंगु 113 कःगु नेवाः म्येज्वः न्यनाः सांकेतिक रूपं मनया खँ प्वंकादीपिनिगु नां स्वये दक्वसिबय् न्हापां सुदेश शिलाकार, रवि जोशी, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, ब्रह्मदेव श्रेष्ठ, दिगपाल कायस्थ, रेशव जोशी, किरण खड्गी व रत्नमाया खुलु। थथे ज्याझ्वः शेयर यानादीपिं रमेश कपाली, राकेश महर्जन, मदनमान राजभण्डारी व नरेश श्रेष्ठ खः। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं ज्याझ्वः शेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। मेगु चिचाहाकःगु कमेन्ट च्वयादीपिं सुदेश शिलाकार, वय्‌कलं ज्वजलपा, न्ह्याबलें थें कन्हय् नं लुमंक न्यने सुभाय् धकाः च्वयादी थें तुं कान्छाभाइ क्वःजुं ज्वजलपा च्वयादिल। अले राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिंसुत ज्वजलपा धयादी थें युजर YV वय्‌कलं ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। रवि शाक्यजुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा हनेबहःम्ह शान्तराजजु, दक्वसिबय् न्हापां छःपिन्त अले सकल नियःमि भाजु मय्‌जुपिन्त लुमुलुमुगु मतिना व सुभाय्। गोल्डेन भ्वाइस प्रेमध्वज प्रधानया अतिकं लोकंह्वाःगु नापं न्हापांगु नेवाः पप म्ये गुलि गुलि बांलाःगु छंगु मिखा, व मिखा ला मू स्वःगु अय्‌लाः म्ये न्यनाः तसकं मन याउँसे न्ह्याइपुल व मन हे चंचं धाल जू। म्ये तया बिज्याःगुत शान्तराजजु व म्ये चाः बियादीम्ह सुरेश प्रधानजुयात नं सुभाय् देछाया। शान्तराजजु, नांजाःम्ह मय्‌जु तारादेवी ततिया यःपाजु यःमलजु धाःपति म्ये छपु न्यनेत हाकनं छकः इनाप यानाच्वना। थौंयागु ज्याझ्वः मुक्कं न्ह्याइपुक क्वचाःगु जुल, यक्व सुभाय् धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। रवि शाक्यजु, छिसं उखुन्हु छपु जुजुकाजीया चाहिँ नि म्ये इनाप यानादीगु खः। उखुन्हु चाहिँ नि भचा टाइम मगाःबलय् चाहिँ व म्ये हाय्‌के मफुगु खः। थौंया चाहिँ नि कार्यक्रमय् हाय्‌के धकाः धयागु खः। आः थौंया चाहिँ नि तारादेवीया म्ये चाहिँ नि मतसे, उखुन्हुया पति छगू इनापया म्ये हाय्‌के ज्याना, जुजुकाजी रञ्जितया छन्त जि धात्थें यःगु खःसा धाःपति थ्व म्ये जुल। थ्व म्ये च्वयातःम्ह पति सुनिता रञ्जित, हालातःम्ह जुजुकाजी रञ्जित, अले संगीत तयातःम्ह वीरेन कुमार शाक्य खः। न्यनादिसँ रवि शाक्यजुया इनापय् थ्व म्ये। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जि जक न्हाय्‌पनय् कनाब्यु। ब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। म्हस्वयाति मिखां स्वया, छाय् जितः छं धाय्‌कः वया, न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। जिं नं छन्त यय्‌काच्वना, छंगु आशय पियाच्वना, न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जक न्हाय्‌पनय् कनाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जक न्हाय्‌पनय् कनाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। किरण खड्गीजुया चाहिँ नि इनाप सुथं दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, थौं रिता महर्जनजुं हालादीगु जिगु देय् छ जितः गुलि यः, गुलि यः, थन हाय्‌केगु चःति जितः अति यः धाःगु म्ये छपु सकल नेवाः म्येज्वः न्यनादीपिं नाप कमेन्ट यानादीपिं पासापिन्त न्यंका च्वना धकाः वय्‌कलं चाहिँ नि च्वयादीगु दु। किरण खड्गी भाजु, छिगु इनापया म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वयातःम्ह युवा कवि, कविरत्न सिद्धिचरण श्रेष्ठ, संगीत व रचना रिता महर्जनया जुल। न्यनादिसँ छपु राष्ट्रिय म्ये। जिगु देय् थ्व जितः गुलि यः, गुलि यः, थन हाय्‌केगु चःति जितः अति यः। जिगु देय् थ्व जितः गुलि यः, गुलि यः, थन हाय्‌केगु चःति जितः अति यः। फसलं व निभा धरती थनया, फसलं व निभा धरती थनया, फुक्क च्वंगु थ्व खः जिगु देय् जुया। जिगु देय् थ्व जितः गुलि यः, गुलि यः। जिगु ज्या मदुमेगु थ्व भिंके बिना, थुकिया रस सार कया ब्वलना। जिगु ज्या मदुमेगु थ्व भिंके बिना, थुकिया रस सार कया ब्वलना। थुकिया फुक्क इज्जत खः जिगु हे। मखु मेम्ह जि देश बिना भति हे। जिगु देय् थ्व जितः गुलि यः, गुलि यः। परदेशबलय् अति दूर जिसं थन वइगु गया जिगु प्राण सदां। परदेशबलय् अति दूर जिसं थन वइगु गया जिगु प्राण सदां। जिगु प्राण थुकी, जिगु मान थुकी। जिगु ध्यान थुकी, जिगु ज्ञान थुकी, जिगु देय् थ्व जितः गुलिया, गुलिया। युग न्हूगु हयाः थःगु देश थने मनया कन्हय् फुक्क ब्याक च्वने। युग न्हूगु हयाः थःगु देश थने मनया कन्हय् फुक्क ब्याक च्वने। कुबिचा कथ ब्याक सियागु लिके। जिगु सुन्दर देश समुन्नत याये, जिगु देय् थ्व जितः गुलिया, गुलिया। थन हय्केगु चःति जितः अतिया। फसलाः व निभा धरती थनया, फसलाः व निभा धरती थनया, फुक्क च्वंगु थ्व खः जिगु देय् जुया, जिगु देय् थ्व जितः गुलिया, गुलिया। म्ये न्वंकाः चिरण मानन्धरजुया कमेन्ट थुकथं दु, सञ्चरबार चाःहिउगु शान्त राज्य क्यबय् दुहां वयाः ह्वय्कातःगु म्ये रस रंगया भम्बचा थें जुत्तु जुयाः रस त्वनीगु मत्वःता। स्वभावं अय्लाःगु जुयाः खः ला मस्यू, रस त्वनीगु धाःसा जितः ला अय्लाः सवाः दुगुलिं साला काल का, बालाबाला चिंगु मिखा, व मिखा ला मू सःगु अय्लाः। थथे मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा शान्तराजु, नेवाः म्ये न्यनेगु बानी मदुगुलिं छु छु म्ये दु धइगु मस्यू। छिगु म्येज्वः न्यने दयाः न्हून्हूगु म्ये न्यने मनंनिगु न्यने खन। छितः यक्व सुभाय् दु, छिगु ज्याझ्वः लिपा तकं निरन्तर न्ह्याना वनेमा धकाः भिंतुना धकाः वय्कलं च्वयादिल। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया कमेन्ट स्वये, दक्वसिबय् न्हापां सकलसित ज्वजलपा नापं अभिवादन दु। न्हापा मन्यनानिगु बिस्कं पहलं थ्वःगु न्हय्पु म्ये झीसं न्यने खन। थुकिया लागि प्रस्तुतकर्ता नापं थ्व म्ये चक बियाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुरेश प्रधानयात नं आपालं आपाः सुभाय् बीमाः। वय्कः प्रधान भाजु जक मखु, थ्व ज्याझ्वः न्ह्याकादीत इलय् ब्यलय् म्ये बियादीपिं सकसितं नं झीसं सुभाय् बियेमाः। थुकी झीसं छुं कथंया नुगः स्याये मज्यू। अले मेमेपिं सुके नं थज्याःगु म्ये चाः दःसा बियादिल धकाः धाःसा, व तनेत्यंगु म्ये नं पुनर्जीवन काइ। अथे जुयाः थःके दुगु थज्याःगु म्ये चाकत सुके दुसा बियादीत इनाप यानाच्वना। वंगु म्येजुलय् लोककवि गणेशलाल श्रेष्ठया श्री गुरु गणेशया दर्शन या, दुर्गालाल श्रेष्ठया बालाबाला चिंगु मिखा, सकिला शाक्यया तिमिला भाभा थें च्वंम्ह, भुवनेश्वर जोशीया प्यकलैं धू सिन्हः जुइ मखु, नलिनाभ चित्रकारया वजु मरु थ्वजु मरु धुंकाः निर्मल रत्न शाक्यया छ्वय् ला बजि तुकंचा व लिपांगु वंशीधर बज्राचार्यया थः धाःपिं मनूत थौं कतः थें जुयाबिल बोलया मुक्कं न्हय्पु म्ये न्ह्यब्वयादिल। थ्व म्येत लय् तयाः हालादीपिं छसिकथं इन्द्र व्यञ्जनकार व स्वयम्भूराज शाक्य, प्रेमध्वज प्रधान, शान्तराज शाक्य व श्रीजय शाक्य, बदन शर्मा व अमर शेखर, बुद्ध साय्मि व नलिना चित्रकार, सुमन कपाली व बबिन प्रधान, स्वयम्भूराज शाक्य व सपनाश्रीयात नं थःयागु प्रतिभावान सः व लय् न्यंकादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठया हिन्दी फिल्मया शिकारया छपु सुपरहिट म्ये, गुगु म्ये शंकर जयकिशनं लय् चिनाः आशा भोसलें हाःगु पर्दे में रहने दो पर्दा न उठाओ म्ये बारे टिप्स न्यंकाः मस्यूगु खँ सीकाबिल। वय्कः केदार दाइयात नं सुभाय् बिसें थौंयात थुलि हे, मेगु लिपा नापलाये। रमेश कपालीया चाहिँ कमेन्ट धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं दु। दकलय् न्हापां नेवाः मिचा अपलोड यानादीम्ह नेपाल भाषा मंकाः खलःया पुलांम्ह नायः भाजु सुरेश प्रधान व मेमेपिन्त सुभाय् देछायाः सुरु जूगु नेवाः म्हिगः 113 या लागि आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्कू व पूवंक न्यनाः कमेन्ट याये झ्वलय् नेपाल संवत् 1077 सालय् नेवाः मिचा निफ्वः स्वां पिकयादीम्ह, अले 2056 सालय् लोक साहित्य परिषदं लोक कवि पदवीं सम्मानित जूम्ह, विक्रम संवत् 1968 सालय् मकवानपुर जिल्लाया भीमफेदी जन्म जूम्ह लोक कवि भाजु गणेशलाल श्रेष्ठया संक्षिप्त परिचय बियाः वय्कलं च्वयादीगु गणेश भजनं हाय्काः सुरु जूगु ज्याझ्वः यक्व हे च्वछाय् बहः जू। म्ये न्यनेगु झ्वलय् प्रेमध्वज प्रधानया सलय् थ्वःगु बालाबालाचिंगु मिखा बोलया म्ये जितः तसकं यःताल। अथे हे तिमिला भाभःया वर्णन दुगु मचा म्ये, बबिन प्रधान, नलिना चित्रकार, अमर व शेखर, सपना श्रीपिनिगु म्ये नं बां हे लाःताल। हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया बलिउड फिल्म शिकारया म्ये, पर्दे में रहने दो बोलया म्ये, उगु जमानाया पपुलर हिरोइन आशा पारेखया नकारात्मक टिप्पणीत निर्देशक आत्मारामं समाधान यानाः उगु म्ये फिल्मय् दुथ्याका त्वःतूगु व भाजु रमेश कपालीजुया सन् 1992 सालय् पिदंगु फिल्म खुदा गवाहया बारे टिप्स नं यक्व हे बांलाःताल। जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्की। थ्व धुंकाः रत्नमाया जोशीजुं चाहिँ छकूचा च्वयादीगु दु। वय्कलं च्वयादीगु थुकथं दु, हनेबहःम्ह प्रस्तोताजु पुरुषोत्तम मैनया बारे छकूचा खँ न्यने दःसा ज्यू। रत्नमाया जोशीजु, छिगु इनापयात चाहिँ ध्यानय् तयाः ज्याझ्वःया सुरुइ चाहिँ अनला मैनया चाहिँ बारे चाहिँ छुं छकूचा धाये धुन। थ्व छिगु चाहिँ इनापयात लुमंकाः चाहिँ च्वयागु जुल। ज्याझ्वः न्यनाः मनय् लूगु खँ च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिपा नं थथे हे चाहिँ सहभागी दइदीगु मनंतुना। आः साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स न्यनेगु पाः वःगु दु। वय्कःया टिप्स थुकथं दु। मोहम्मद रफी बारे थ्व खँ ला सकसिनं स्यूगु हे खः कि रफी म्ये हालीबलय् फिल्मय् सुनां म्ये हालीगु खः, वइगु हे स्टाइल व सः पिकयाः म्ये हालीम्ह गायक खः। रफीं म्ये हालीगु जुल कि फिल्मय् म्ये हालीम्ह हिरो नं हिट जुइगु उगु जमाना। विश्वजितया बारे ला थन तक नं धायेगु याः कि म्येया सुटिङ जुइबलय् वइत सकसिनं छं छुं हे याये म्वाः, याये माःगु फुक्कं मोहम्मद रफीं हे याइ धकाः धाइगु जुयाच्वन। विश्वजित मोहम्मद रफीया म्यें हिट जूम्ह चकलेट हिरो खः। छगू फिल्मया म्ये रेकर्डिङ जुयाच्वंगु जुयाच्वन। स्टुडियोलय् फिल्मया डाइरेक्टर नं दुगु जुयाच्वन। मोहम्मद रफीं म्ये हालेगु सुरु यायेवं फिल्मया डाइरेक्टर तसकं अजू चाल, अले धाल, मोहम्मद रफीं छु तालं म्ये हाःगु थ्व? डाइरेक्टरं तुरुन्त हे मोहम्मद रफीत पनाः धाल, रफी साहेब, छिं छु म्ये हालादीगु? फिल्मया हिरो शम्मी कपुर मखु, थ्व म्ये शम्मी कपुरया लागि मखु। रफी नं अजू चाल। रफीं डाइरेक्टरयात धाल, शम्मी कपुरया म्ये मखुसा सुयागु म्ये जुल ले? जितः न्हापा हे छाय् मधयागु ले? जि ला शम्मी कपुरया लागि धकाः च्वनागु। डाइरेक्टरं धाल, फिल्मया हिरो राजेन्द्र कुमार खः, थ्व म्ये वइगु लागि खः। थ्व म्ये न्यनेवं मोहम्मद रफीं थःगु सः तुरुन्त हे हिलाः राजेन्द्र कुमारं गथे यानाः म्ये हालीगु खः, उगु हे स्टाइलं म्ये हालेगु सुरु यात। उगु म्ये खः फिल्म झुक गया आसमानया कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया। टिप्स थन हे क्वचाःगु जुल। टिप्सया लागि केदार श्रेष्ठत यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। न्यंमि पासापिं, विश्वजितयात चकलेट हिरो धाःगुलिं छगू खँ लुमंसे वल। उगु इलय् हिरोत मध्ये दक्वसिबय् दंम्ह हिरो विश्वजितं वइगु अभिनय फ्यासु, अथे जुयाः व दंम्ह हिरो जूगु धाःगु दइ। थ्व खँ न्यनाः विश्वजितयागु फिल्म स्वयेबलय् वइगु अभिनय थाय् थासय् फ्यासु थें च्वनीगु। दंम्ह हिरो जूसां वइगु फिल्म धाःसा उबलय् यक्व हे चले जू। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें 114 कःगु नेवाः म्ये झ्वः। थ्व धुंकाः उखुन्हु हाय्के मखंगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये रमेश मानन्धरजुं मेलं छ्वया हयादीगु खः। न्हाय्पं ज्वनाः मांनाः धाल, पिहां वने मछाल हं, छ व जि व नापं जूगु देय् न्यंक ब्वय् ब्वय् जुल हं। न्यंमि पासापिं, थ्व म्ये छ व जि व धकाः खँग्वः दुथ्याकातःगु दु। थ्व नेवाः भाय् पुलांगु शैली खः। उबलय् छ व जि धायेत छ व जि व धकाः धाइगु जुयाच्वन। दसु काये माःसा सिलुम्ये छ व जि व नापं वने नापं च्वनेदीगु खँपतिं स्पष्ट याः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। रचना व संगीत पूर्णकाजी ज्यापु खः। गायन सानुबाबु महर्जन व निशा देसार खः। थ्व म्ये रमेश मानन्धरजुया इनापय् हाय्काच्वना। न्हाय्पं ज्वनाः मांनं धाल, पिहां वने मछाल। छ व जि व नापं जूगु देय् न्यंक ब्वय् ब्वय् जुल हं। छ व जि व नापं जूगु देय् न्यंक ब्वय् ब्वय् जुल हं। सतुल ज्वनाः मांनं धाल, न्हाय्पं हिल हं। सुलाः छितः नापलाइगु जःलाखःला न्यंका हल हं। सुलाः छितः नापलाइगु जःलाखःला न्यंका हल हं। न्हाय्पं ज्वनाः मांनं धाल, पिहां वने मछाल। न्यं हे मदु। नये त्वने मन मदु, द्यंसां गबलें न्यं हे मदु। छ लुमना माया ब्वना नापलावा तग्वगंया क्वय्। छ लुमना माया ब्वना नापलावा तग्वगंया क्वय्। उखें थुखें जुइ मते, शत्रु मभिं मिखा स्वइ हं। उखें थुखें जुइ मते, शत्रु मभिं मिखा स्वइ हं। हित चित्त मिले जूसा कर्पिन्सं फाला बी हं। हित चित्त मिले जूसा कर्पिन्सं फाला बी हं। न्हाय्पं ज्वना मान धाल, पिहां वने मछाल। निनि अजिं जितः सःत मतिना खँ ल्हाका काल। निनि अजिं जितः सःत मतिना खँ ल्हाका काल। यःत्यः जूगु खःसा छेँय् वयाः धाय्के हजि हं। यःत्यः जूगु खःसा छेँय् वयाः धाय्के हजि हं। छेँज्या सःम्ह ब्वनातःम्ह ल्हाःज्या दुम्ह खः ला हं। छेँज्या सःम्ह ब्वनातःम्ह ल्हाःज्या दुम्ह खः ला हं। मोहनी धुं धुं स्वन्ति न्ह्यः न्ह्यः लाखा बीगु पक्का जुल हं। मोहनी धुं धुं स्वन्ति न्ह्यः न्ह्यः लाखा बीगु पक्का जुल हं। सथू ज्वना मान धाल, न्हाय्पं हिल हं। सुलाः छितः नापलाइगु जःलाखःला न्यंका हल हं। सुलाः छितः नापलाइगु जःलाखःला न्यंका हल हं। न्हाय्पं ज्वना मान धाल, पिहां वने मछाल हं। छ व जि व नापं जूगु देय् न्यंकं बय्बय् जुल हं। छ व जि व नापं जूगु देय् न्यंकं बय्बय् जुल हं। थ्व म्ये धुंकाः आः रमेश कपालजुयापाखें प्राप्त जूगु टिप्स न्यने। टिप्स थुकथं च्वयातःगु दु। थः गथे जुइ, थ्व हलिं नं झीसं अथे हे खनी। थःके दुगु रंग बिरंग जक खनी, बांलाः बांमलाः वा भिं मभिं सकतां थःगु मनं जक खनी खः। थः न्हाय्कनय् न्ह्यःने दना स्वल कि थः बाहेक मेपिं खनी मखु। छाय्धाःसा व न्हाय्कंयागु ज्या हे न्ह्यःने दुगु वस्तु प्रतिबिम्बित यायेगु जक खः। उकिं झीसं बुँइ वा पिनाः छ्व सइ मखु, सन्त्रासीमा पिनाः वा सय्के धकाः कोसिस यायेगु फुक्कं सितिं वनी। छुं मस्यूपिं लाता ग्वंगःतय्त जक सन्त्रासीमाय् म्वाये सल धकाः क्यंसा पत्याः जुइ। झीपिं थःगु व्यवहार गथे च्वं धकाः अथे हे झीसं झीगु जःलाखःलाया व्यवहारं नं अथे हे खनी धकाः धायेमाःगु खः। महाभारतकालीन हे कौरव नाप पाण्डवत ल्वानाः त्याकाः थः तःबापाखें राज्य कयाः जुजु जूम्ह युधिष्ठिरं छन्हु थः किजापिं भीमसेन व अर्जुनयात सःताः झीगु देय् जनतातय् हालत गथे दु छकः सीका वा धकाः तथ्याङ्क कयाः वा धकाः छ्वल। अले भीम व अर्जुन थःथःगु लागापाखे स्वयाः सुनानं म्हमसीक थःपिन्त भेष बदले यानाः थःगु लागाय् वन। आः भीमसेनयागु निं खँ ल्हाये, भीमसेन मेपिंसिकं तं बांमलाःम्ह, झ्वक्किम्ह व म्ह थें हे सः नं छाःम्ह, मिजास धइगु भ्याःभतिचा हे मदुम्ह। भीमसेनं सुं लँजुवाःत नापलात धाःसा थःगु हे पहलं "अँ, गन वनेत्यन?" धकाः न्यनी। न्यंपिन्सं लिसः कथं "न्ह्याथाय् वंसां छन्त छाय् माः धकाः" लिसः बी। अले थज्याःगु लिसः बीपिं ला सोझासिझा अवश्य नं मखु धकाः मनय् तयाः हानं भतिचा न्ह्याः वनाः सुइगु छेँय् क्वय् च्वनाः "तले सु दु हां?" धकाः धाल। थज्याःगु तंम्वःगु सः न्यनाः छेँय् दुजःतय्सं "जिपिं दु, छाय्?" धकाः छता पहलं लिसः बियाः हाउलिं सोझासिझा मखयाः व धलखय् तल। अन भतिचा बुढापाकात च्वनाच्वंगु थासय् वनाः "छिपिं सकस्यां जा नये धुन ला?" धकाः धासेंलि म्ह हे मस्यूम्ह व नं छ्वता पहलं न्यंगु खनाः बुढीपिन्सं नं "जिमि जा नःसां मनःसां छन्त छाय्, छं नकेगु खः ला?" धकाः लिसः बिल। भीमसेन गन गन वन, अन अन वयात ल्वय्क सकसिनं लिसः बियाहल। अथे जुयाः वं सकलें तःधंसूपिं हारांपिं व करापिं जक धकाः चाहिँ नि ताय्काः ल्याहां वल। उखे अर्जुन धाःसा थःगु नाइसे च्वंगु स्वभाव कथं सकसिके न्यंसां "छि गन झायेत्यनागु?" धकाः न्यनीगु। चले सु दी थें "छिकपिनि सकस्यां जि यानाः भ्वाभ्वि सिधल ला?" धकाः बिन्ति भावं न्यनीगु। अले मेपिन्सं नं "हजुर, जि बुँइ वनेत्यनागु। हजुर, जिपिं दु, छाय् थें? जिमि ला नये धुन, छि नये धुन ला?" धकाः नम्बर भावं अर्जुन व वंथाय् थथे नम्बर भावं लिसः कयाः वं ला गनं हे हारांपिं छ्वतापिं लुइके मफु। सकलें चाहिँ नि सिधासाधापिं धकाः मतिइ तयाः लिहां वल। थथे निम्हं लिहां वये धुंकाः छन्हु सभाय् निम्ह किजापिन्त सःताः न्यन। "झीथाय् गज्याःगज्याःपिं मनूत च्वनाच्वंगु छिमिसं ताय्का" धकाः राजाया न्ह्यसलय् भीमसेनं धाल, "महाराज, थन सोझा साझा ला छम्ह हे मखं, दक्व हे तंगुल हारांपिं छ्वतापिं जक खनीसा झीत नं राजकुमार व जुजु खलः धकाः जक हनाबना तयाच्वंपिं" धकाः धाल। तर अर्जुनं धाःसा, "मखु महाराज, दक्व झी प्रजापिं सोझा, भतिचा हे सः थकयाः खँ ल्हाये मगाःम्ह सःपिं, तं धइगु भ्याः भतिचा हे मदुपिं" धासेंलि महाराज युधिष्ठिरं "थ्व थः गथे खः, प्रजापिं नं अथे हे खनीगु खः" धकाः धाल। भीमसेनया व्यवहार व सः कडा जुयाः वं सोझापिं माले मफुत धाःसा अर्जुनया सः व व्यवहार नरम जुयाः वं हारांपिं माले मफुत। उकिं थःम्हं कर्पिन्त गथे व्यवहार याइ, कर्पिन्सं नं थःत अथे हे व्यवहार याइ धकाः सभाय् सकसित कंगु जुल। थ्व जुल रमेश कपालीजुया चाहिँ नि छगू चाहिँ नि उर्ति ज्ञान याइगु खँ जुल। वय्कःयात थ्व टिप्सया लागि यक्व सुभाय् दु। काल जिगु नुगः सुनां मुसु मुसु न्हिला, धयाबिरे वइगु नां छु पलपस खः कि तिमिला। नेवाःतय् भाषा, साहित्य, संगीत, कला सकतां दुसां इमि थःगु भाय्‌या नां छगू तसकं म्हो जक दु। तर छुं इलंनिसें नेवाःतय् मस्तय् नां नेवाः भाषां छुइगु चलन वःगु दु। थ्व हे कथं थ्व म्येय् नं अज्याःगु हे नेवाः नां छुनातःगु दु। न्यनादिसँ, म्ये च्वयातःम्ह अमृत रत्न शाक्य व संगीत तयातःम्ह वीरेन शाक्य, अले गायक जितेन शाक्य। काल जिगु नुगः सुनां मुसु मुसु न्हिला। काल जिगु नुगः सुनां मुसु मुसु न्हिला। धयाब्यु रे वइगु छु नां, धयाब्यु रे वइगु छु नां, पलपस खः कि तिमिला, पलपस खः कि। थ्व धुंकाः मेगु म्ये न्यनादिसँ। म्येया बोल थुकथं दु, लिसे लिसे जुयाः सःति भाजु। थुकिया सः पमिता श्रेष्ठ व अशोक रञ्जित खः। रचना हर्षनारायण कर्माचार्य, संगीत बालकृष्ण सेवाचार्य। लिसे लिसे जुयाः छ्याये भाजु, हिसि मदु म्ह लज्या मजुइ ला, मछाः मजुइ ला। छंगु हे मतिनां सालाहला जितः ला, यःत्यज्वय्‌वं मछाः जुइ मखु, छं गथे मसि ला। वा रे मय्‌जु वा, 12 म्ह मतिनाया म्ये हाले वा। म्ह रे भाजु म्ह, झंगः थें ब्वगु नुगः चिया तइतिनि हँ। मांबौ जःलाखःला खःसा छु धाइ, हये मदु तये मदु ल्यूल्यू जुइमा। ग्याये म्वाः जिं फुक्कं बिचाः याये धुन मय्‌जु, मतिना सकतां मिले जुयावनी हँ, मिले जुयावनी हँ। लिसे लिसे जुयाः छ्याये भाजु हिसि मदु म्ह, भतिचा नं लज्या मछाः मजू म्ह। थथे मन न्याकू चायाः सना जुल धाःसा, त्वालय् समाजय् गथे यानाः च्वने फइ? बाज्या थन भ्वय् नकाः यंके थ्व हे सालं छन्त, अले जिं नं स्वयेका सुनां जितः छु धाइ, सुनां जितः छु याइ। छंगु हे मतिनां सालाहला रे जितः, यःत्यज्वये धुंकाः मछाः जुइ मखु। लिसे लिसे जुयाः छ्याये भाजु, हिसि मदु म्ह लज्या मजुइ ला, मछाः मजुइ ला। छंगु हे मतिनां सालाहला जितः ला, यःत्यज्वय्‌वं मछाः जुइ मखु, छं गथे मसि ला। वा रे मय्‌जु वा, 12 म्ह मतिनाया म्ये हाले वा। म्ह रे भाजु म्ह, झंगः थें ब्वगु नुगः चिया तइतिनि हँ। आः नांजाःम्ह गायकया छपु म्ये न्यनादिसँ। जिगु मिखाया न्ह्यःने दं वइम्ह जि यःम्ह, छुं हे मधासे ख्वबि बियावन जि यःम्ह। थ्व म्ये च्वयाः संगीत तयातःम्ह निर्मल रत्न शाक्य खः। निर्मल रत्न शाक्य छगू इलय् नेपाल भाषा मंकाः खलं नापं स्वांम्ह भाजु खः। वय्‌कःया थीथी म्येचाः नापं संकिपा नं पिहां वःगु दु। वय्‌कलं म्ये च्वः धइगु स्यू, तर लय् नं तः धकाः मस्यू। वय्‌कः थौंकन्हय् वडा नम्बर 16 या वडा अध्यक्ष नं खः। आः न्यनादिसँ वय्‌कःया म्ये, जिगु मिखाया न्ह्यःने दं वइम्ह जि यःम्ह। न्यंमि पासापिं, न्यनाच्वनादिल 114क्वःगु नेवाः म्ये ख्यः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। वइगु वाः न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा, गनं समस्या मवयेमा। नापं ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार 115क्वःगु नेवाः म्ये ज्वजनाः हाकनं दं वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।